श्री शनि रक्षास्तवः। नारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः शनश्चरस्येमं चकार स्तवमुत्तमम्। शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः शनश्चरस्येमं चकार स्तवमुत्तमम्। शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः शनश्चरस्येमं चकार स्तवमुत्तमम्। शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः शनश्चरस्येमं चकार स्तवमुत्तमम्। शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः शनश्चरस्येमं चकार स्तवमुत्तमम्। शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः शनश्चरस्येमं चकार स्तवमुत्तमम्। शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु
शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शरीर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शरीरनाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शरीर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शरीरनाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शरीर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शरीरनाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शरीर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शरीरनाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शरीर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शरीरनाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो मे भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शरीर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः
पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामि तां पठे नित्यं सौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखो वतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदो वतु शौरिर मे हृदयं पातु नाभिं सनश्चरो वतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामि तां पठे नित्यं सौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखो वतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदो वतु शौरिर मे हृदयं पातु नाभिं सनश्चरो वतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामि तां पठे नित्यं सौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखो वतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदो वतु शौरिर मे हृदयं पातु नाभिं सनश्चरो वतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामि तां पठे नित्यं सौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखो वतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदो वतु शौरिर मे हृदयं पातु नाभिं सनश्चरो वतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामि तां पठे नित्यं सौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलि मुखो वतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदो वतु शौरिर मे हृदयं पातु नाभिं सनश्चरो वतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामि तां पठे नित्यं सौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं
चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः शिरः सनश्चरश्येमं चकार स्तवमुत्तमम् शिरो में भास्करिः पातु फालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखी कंठ निबह श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कंधो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरिर्नाम बलैर्युतां सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः इति श्री शनिरक्षा स्तवः श्री शनश्चरार्पणमस्तु। ओम शनश्चराय नमः।